Assalamu alaikum. Let's try to understand the difference between three words, and the words are abstain, refrain, and forbear. अॼु पाण टिनि लफ़्ज़नि जी मीनिंग ऐं उन जे विच में जेको फ़र्क़ु छा जो आहे यूसेज जो उनखे सम्झण जी कोशिशि कंदासीं. Words are similar in terms of their meanings. इन जेकी मीनिंग आहे that's the same. मीनिंग सेम आहे but their usage is different. उनमें फ़र्क़ु आहे. पोइ जिते रिफ्रेन यूज़ करणु घुरिजे उते abstain यूज़ कंदा आहियूं ऐं जिते abstain यूज़ करणु घुरिजे उते forbear यूज़ कंदा आहियूं. Though कि their meaning is same, meaning same आहे, but they can't be replaced with each other. इहे हिक ॿिए सां रिप्लेस कोन था थी सघनि. ठीकु आहे, त अॼु असां इनखे सम्झण जी कोशिशि कंदासीं. abstain, refrain and forbear इन टिनि लफ़्ज़नि जो मतिलबु आहे परहेज़ करणु, उर्दू में परहेज़ करणु, या कंहिं कम खां बाज़ अची वञणु, या कंहिंखे बर्दाश्त. सभ खां पहिरियों द वर्ड abstain. इन जो जेको पहिरियों मतिलबु आहे द फर्स्ट मीनिंग इज़ to choose not to use a vote either in favor of or against something. कंहिंजे फेवर में या कंहिंजे अगेंस्ट में वोट न करणु मीन्स न्यूट्रल रहणु, कंहिंखे बि वोट न ॾियणु आइदर इन द फेवर और अगेंस्ट, न मुखालफ़त में न ई उनजे हक़ में वोट करणु. उते बि असां छा यूज़ कंदा आहियूं abstain. And the example is 10 people voted in favor, 5 against and 2 abstained. जो मतिलबु छा आहे 10 ॼणा जेके माण्हू हुआ उन्हनि फेवर में वोट कयो, 5 ॼणनि अगेंस्ट में मुखालफ़त में ऐं जेके 2 हुआ उहे न्यूट्रल रहिया. They didn't cast vote either in the favor or against someone. This is its first meaning. And its other meaning is withholding oneself from an action or self-indulgence. Self-indulgence जो मतलब छा आहे कंहिं शइ में इन्वॉल्व न थियणु. That's either because you think it is bad for your health or you consider it morally wrong. तव्हां परहेज़ कंदा आहियो कंहिं बि शइ खां या तव्हां पंहिंजो पाण खे का बि शइ करण खां रोकींदा आहियो just because you think it is bad for your health, छाकाणि त तव्हांखे लॻंदो आहे उहो तव्हांजी सिहत जे लाइ नुक़सानदेह आहे, या यू थिंक इट इज़ मोरली रॉन्ग, या तव्हांखे अख़लाक़ी तौर ते जेको आहे उहो ग़लति लॻंदो आहे. त उते बि पाण छा यूज़ कंदा आहियूं abstain यूज़ कंदा आहियूं. फॉर एग्ज़ाम्पल ही abstain फ्रॉम ड्रिंकिंग. अब ही abstain फ्रॉम ड्रिंकिंग हू पीअण खां शराब पीअण खां उन पंहिंजो पाण खे बाज़ रखियो, मतिलबु उनखां परहेज़ कई. वाई बिकॉज ही थॉट दैट जेको ड्रिंकिंग आहे दैट्स बैड फॉर हेल्थ. सो यू कैन से कि abstain फ्रॉम ड्रिंकिंग, ही abstain फ्रॉम स्मोकिंग, ही abstain फ्रॉम ड्रग्स. लाइकवाइज जेके बि मोरली रॉन्ग जेके असांजा जेके एक्शन्स हूंदा आहिनि उन्हनि खां जेकॾहिं तव्हां परहेज़ कंदव देन यू विल बी यूज़िंग abstain. तव्हां उते abstain यूज़ कंदो, रिफ्रेन यूज़ न कंदो. ऐं जेको abstain आहे उहो मॉरल ग्राउंड्स ते या तव्हां पंहिंजे हेल्थ खे कंसिडर करे उहो तव्हांजे हेल्थ जे लाइ नुक़सानदेह आहे उनजे बेसिस ते यू डू नॉट डू दैट थिंग. तव्हां उहा शइ न आहियो कंदा त इट मीन्स के देयर यू विल बी यूज़िंग abstain. नाउ रिफ्रेन. रिफ्रेन बि आई टोल्ड यू त इन जी ऐं abstain जी जेकी मीनिंग आहे दैट इज़ सिमिलियर. उहा छा आहे सेम आहे. हाणे रिफ्रेन जो मतिलबु बि छा आहे withholding an action, ऐं हुनमें abstain में बि छा हो withholding yourself from an action, पंहिंजो पाण खे withhold करणु, रोकणु. हाणे रिफ्रेन जो मतिलबु बि छा आहे परहेज़ करणु, उर्दू में परहेज़ करना किसी भी एक्शन को करने से. ठीक है, अब abstain में क्या होगा, वो जो withholding होती है खुद को रोकना या परहेज़ करना दैट इज़ परमानेंट. इट मीन्स कि यू परमानेंटली withhold yourself from doing something. आप खुद को रोक देते हो परमानेंटली. तव्हां परमानेंटली पंहिंजो पाण खे रोकींदा आहियो का बि शइ करण खां जेका मॉरल ग्राउंड्स ते ख़राबु हुजे या तव्हांजी सिहत जे लाइ जेको आहे उहो छा आहे नुक़सानदेह आहे. वेयर एज़ जेको रिफ्रेन आहे उनमें छा कंदा आहियो तव्हां यू विथहोल्ड एन एक्शन टेम्पररी. टेम्पररी तव्हां छा कंदो विथहोल्ड कंदो, परहेज़ कंदो.
इट मीन्स कि यू विल बी डूइंग इट लेटर ऑन, बाद में कंदो, लेकिन कुछ कंडीशन आहिनि या सिचुएशन जे बेसिस ते तव्हां जेको उहा शइ फ़िलहालु नथा कयो, यू विथहोल्ड यूर सेल्फ, यू स्टॉप यूर सेल्फ फ्रॉम डूइंग दैट थिंग, ठीकु आहे न। त इन जो फर्स्ट जेको मतिलबु आहे उहो छा आहे, विथहोल्डिंग एन एक्शन टेम्पररीली और चेकिंग अ मोमेंटरी डिज़ायर, ठीकु आहे। मोमेंटरी डिज़ायर खां पंहिंजो पाण खे उहो जस्ट फॉर द मोमेंट पंहिंजो पाण खे रोकणु, वाई बिकॉज़ जेके सिचुएशन हूंदी आहे, जेके कंडीशन्स हूंदियूं उहे साज़गार न हूंदियूं फॉर डूइंग दैट थिंग। फॉर एग्ज़ाम्पल, शी रिफ्रेन्ड फ्रॉम स्कोल्डिंग हर चाइल्ड until the company left। हुन पंहिंजो पाण खे रोके रखियो, हुन परहेज़ कयो पंहिंजे ॿार खे जेको स्कोल्ड न कयईं, दड़का न ॾिनई, केसिताईं जेसिताईं कंपनी उतां वई न हली, जेके मेंबर्स हुआ कंपनी वग़ैरह जा, ठीकु आहे, या हुनजी जेके फ्रेंड्स जेको कंपनी हुई, त उहे जेसिताईं विया न त ओसिताईं शी डिडंट स्कोल्ड हर चाइल्ड, इट मीन्स कि हुन पंहिंजो पाण खे रोके रखियो, इन कम खां हुन पंहिंजो पाण खे बाज़ रखियो, परहेज़ कयो। एंड नंबर सेकंड इज़ to stop yourself from doing something, especially something that you want to do। तव्हां उन शइ खां रोकणु जेका तव्हां करणु चाहियो था, पर उन खां पंहिंजो पाण खे रोके रखणु। अगेन सिचुएशनल आहे, कॉन्टेक्चुअल आहे, इट मीन्स कि द कॉन्टेक्स्ट, द सिचुएशन वेयर यू आर इन, उहा डस नॉट परमिट यू टू डू दैट थिंग, उहा तव्हांखे फ़िलहालु इजाज़त नथी ॾिए उन शइ करण खां। फॉर एग्ज़ाम्पल, किथे बि लॻल आहे बैनर त प्लीज़ रिफ्रेन फ्रॉम स्मोकिंग, प्लीज़ रिफ्रेन फ्रॉम स्मोकिंग, लाइब्रेरी में वेठा आहियो, उते लिखियलु आहे प्लीज़ रिफ्रेन फ्रॉम स्मोकिंग, इट मीन्स के टेम्पररीली या तेसिताईं जेसिताईं तव्हां लाइब्रेरी में आहियो, इन प्रीमिसिस में आहियो, यू टू नॉट स्मोक, उते स्मोकिंग न कयो, तव्हांखे परहेज़ करणी आहे, पर उहा मोमेंटरी जस्ट उन मोमेंट जे लाइ, ठीकु आहे, जेसिताईं तव्हां उते आहियो। ॿाहिरि वञो, there you can smoke if you go out of the library। Likewise, another sentence is they appealed to the protesters to refrain from violence। they appealed to the protesters to refrain from violence, माना जेके एहतिजाज पिया कनि उन्हनि खे उन्हनि अर्ज़ु कयो त बाबा उहे वायलेंस खां परहेज़ कनि, दो कि जेके जेको उहे प्रोटेस्टर्स हुआ, they wanted to do जेको आहे उहो वायलेंस करणु पिया चाहिनि, ठीकु आहे, लेकिन उन्हनि पंहिंजो पाण खे छा आहे उनखां रोके रखियो, ऐं असां उन्हनि खे अर्ज़ु कयो त बाबा दो कि वी नो दैट यू वांट कि तव्हां वायलेंस करणु चाहियो था, बट असीं अर्ज़ु कयूं पिया तव्हांखे, असां अपील कयूं पिया तव्हांखे, फ़िलहालु तव्हां पंहिंजो पाण खे छा कयो, रिफ्रेन कयो। द थर्ड वर्ड इज़ फोरबियर। फोरबियर अगेन छा आहे, परहेज़ करणु या बर्दाश्त करणु। बर्दाश्त करणु बि आहे ऐं परहेज़ करणु बि जो मतिलबु आहे। इट्स मीनिंग इज़ to exercise self-control often out of motives of patience or charity। मतलब बर्दाश्त करणु छाजे करे, बिकॉज यू आर पेशेंट, तव्हां साबरीन आहियो, तव्हां में सब्र आहे, उनजे करे बि तव्हां जेको आहे बर्दाश्त करे सघो था पिया, या एज चैरिटी यू टॉलरेट समथिंग, या जेको तव्हां कयो था पिया, मीन्स माना तव्हां में सेल्फ कंट्रोल हूंदो, ठीकु आहे, यू विल बी डूइंग इट ऑन द बेसिस ऑफ यूअर सेल्फ कंट्रोल, मीन्स तव्हां पंहिंजे उन सेल्फ खे छा कंदो, कंट्रोल करे वेंदो। For example, in my example like the teacher forbore to report Ali's misbehavior to his parents। and उस्ताद बर्दाश्त करे वियो त अली जी जेका अली जो जेको मिसबिहेवियर हुयो उहो उनजे पेरेंट्स खे न ॿुधाई। इट मीन्स कि ही टॉलरेटेड, ही कंट्रोल्ड हिज सेल्फ, ठीकु आहे, उनखे न ॿुधाई। एंड अदर इज to stop yourself from saying or doing something that you could or would like to say or do। अगेन इन जो मतिलबु छा आहे, पंहिंजो पाण खे रोकणु का शइ चवण खां जेका तव्हां चवण बि चाहियो था ऐं करण बि चाहियो था। Example is he wanted to answer back but he forbore from doing so। हुन जवाबु ॾियणु पिए चाहियो, जीअं थींदो आहे न त बाबा फॉर एग्ज़ाम्पल ॿ माण्हू जेके पाण में आर्ग्यू कनि था, हिकिड़ो करे थो पियो त ॿियो जेको आहे चुप थी थो वञे, इट मीन्स कि ही वांटेड टू आंसर बैक, हुनखे बि जवाबु अचे पियो, हू ॾियणु पिए जेको आहे जवाबु ॾियण बि चाहियो पए, पर हुन पंहिंजो पाण खे रोकियो इहो कमु करण खां। इट मीन्स के हुन में जेको आहे टॉलरेंस हुई, ही खुद टॉलरेट इट, हुनमें बर्दाश्त जी कुवत हुई, दैट्स वाई ही डिडंट आंसर यू बैक। असां टे लफ़्ज़ सम्झियासीं, abstain
refrain and forbear इन्हनि टिनिनि लफ़्ज़नि जो मतिलबु परहेज़ करणु, बर्दाश्त करणु या पंहिंजो पाण खे कंहिं शइ करण खां रोकणु। असां असां एब्सटेन यूज़ कंदा आहियूं जिते असांखे परमनेंटली पंहिंजो पाण खे माना छा करणी हूंदी आहे, परहेज़ करणी हूंदी आहे, आइदर ऑन द बेसिस ऑफ द हेल्थ और वी थिंक कि इट इज़ मॉरली रॉन्ग। मॉरल जेको ग्राउंड्स ते असां एथिकल ग्राउंड्स ते असां उहा शइ न आहियूं कंदा, ग़लति हूंदी आहे। ठीकु आहे, जीअं फॉर एग्ज़ाम्पल पब्लिकली यू कांट ड्रिंक, त माना इट मीन्स के उते असां छा कंदासीं पब्लिकली, माना मतिलबु हिकु त ड्रिंकिंग जेको आहे दैट इज़ डेंजरस। ठीकु आहे, डेंजरस आहे तव्हांजी हेल्थ जे लाइ। स्मोकिंग इज़ डेंजरस तव्हांजी हेल्थ जे लाइ। तव्हां नथा कयो स्मोकिंग या ड्रिंकिंग जस्ट इन लाइ, त उहो तव्हांजी हेल्थ जे लाइ जेको आहे छा आहे, नुक़सानदेह आहे। देयर यू विल बी यूज़िंग abstain। ऐं abstain जो इहो मतिलबु न आहे त तव्हां हिकु जॻह ते नथा कयो एंड देन एट अनदर प्लेस यू विल बी डूइंग इट, न। उते वरी तव्हां छा यूज़ कंदो, refrain। refrain फॉर एग्ज़ाम्पल, जीअं मां तव्हांखे एग्ज़ाम्पल ॾिनो, यू आर सिटिंग इन द लाइब्रेरी एंड देयर इज़ साइन बोर्ड के जिते लिखियलु आहे प्लीज़ refrain फ्रॉम स्मोकिंग। इट मीन्स के जेके स्मोकर्स आहिनि दे आर नॉट सपोज टू स्मोक इन द प्रीमिसिस। उन प्रीमिसिस में, लाइब्रेरी जी प्रीमिसिस में उहे स्मोक न कंदा, बाक़ी उहे ॿाहिरि वञी दे कैन डू इट, ॿाहिरि उहे करे सघनि था पिया। उते जेको टेम्पररी या मोमेंटरी जेको असांजो जेको एक्शन खे असां जेको परहेज़ कंदा आहियूं, उते असां छा यूज़ कंदा आहियूं, वर्ड रिफ्रेन यूज़ कंदा आहियूं। ऐं जेको असांजो थर्ड वर्ड आहे फोरबियर, असां जेको फोरबियर यूज़ कंदासीं उहो जिते असां पंहिंजे टॉलरेंस खे ज़ाहिर करण जे लाइ, बाबा मूं में टॉलरेंस हुई, मूं में बर्दाश्त हुई, दैट्स वाई आई स्टॉप्ड माई सेल्फ फ्रॉम डूइंग इट। मां पंहिंजो पाण खे कमु करण खां रोकियो। आई स्टॉप्ड माई सेल्फ फ्रॉम सेइंग इट। मां इहो चवण खां बि पंहिंजो पाण खे रोकियो, बिकॉज़ जेको मूं में छा हुयो, टॉलरेंस जो मादो हो, मूं में हिकु बर्दाश्त जी क़ुवत हुई, त उते असां वर्ड यूज़ कंदासीं फोरबियर। त एग्ज़ाम्पल मां तव्हांखे ॾिनो, जीअं टीचर जेके हिकु उस्ताद आहे, हुन जेको स्टूडेंट जो मिसबिहेवियर उनखे पेरेंट्स खे न ॿुधायो ऐं उन शइ खे हू छा करे वियो, टॉलरेट करे वियो। उमेद थो कयां त तव्हांखे टे लफ़्ज़ सम्झ अची विया हूंदा ऐं किथे यूज़ करिणो आहे तव्हांखे, तव्हां उहो बि सम्झी विया हूंदव। इनशाला वधीक वीडियोस बि ईंदियूं, ग्रामर जे बेसिस ते बि, टेंसिस जे बेसिस ते बि, ऐं जेके असांजे वर्ड्स आहिनि, ईडियम्स, फ्रेज़िस या फ्रेज़ल वर्ब्स, उनखे बि पाण जेको आहे डिस्कस कंदा हलंदासीं। एंड काइंडली प्लीज़ सब्सक्राइब टू माई यूट्यूब चैनल एज़ वेल। लिंक मां मथां जेको आहे डिस्क्रिप्शन में ॾिनल आहे, उनखे क्लिक करे मुंहिंजे चैनल खे जेको आहे सब्सक्राइब बि कयो। थैंक यू सो मच। अल्लाह हाफ़िज़।